स्टूडियो दिल्ली। गावे गावे खुली गईल स्टूडियो 200-400 में होखे लागल आइडियो गावे गावे खुली गईल स्टूडियो 200-400 में होखे लागल आइडियो गावे गावे खुली गईल स्टूडियो 200-400 में होखे लागल आइडियो गाँव के लूर नइखे गावे रोज आवस। अरे हई देखो गाना गा के माल पटावसन स्टूडियो वाला बिल खाती कुछ उगावावसन गावे गावे खुली गईल स्टूडियो 200-400 में होखे लागल आइडियो गाँव के लूर नइखे गावे रोज आवसन। अरे हई देखो गाना गा के महल पटावसन स्टूडियो वाला बिल खाती कुछ उगावावसन। सरगम रिकॉर्डिंग स्टूडियो दिल्ली। निमन प्रयास लोग के कैलस बादा नाम हो घरवा में कनी के नइखे कोनो काम हो निमन प्रयास लोग के कैलस बादा नाम हो घरवा में कनी के नइखे कोनो काम हो बाप माई के पैसा पानी जस बहावस। हई देखो गाना गा के महल पटावसन स्टूडियो वाला बिल खाती गाना गावावसन गाना गा के देखो सारा माल पटावसन। एक 50 गो गावसन बने स्टार खाली गनवे चोरावसन एक 50 गो गावसन बने स्टार खाली गनवे चोरावसन राजू पे दर्द खाली पूरा बनावसन। अरे हई देखो गाना गा के महल पटावसन स्टूडियो वाला बिल खाती गनवे गावावसन। सरगम रिकॉर्डिंग स्टूडियो दिल्ली।